बोल रे छोड़ा, हमरा कथी ले बोला के नन लियते की कही री बोलते। आगे जानू तोरा बहुत दिन से हम एगो बात कहे ले चाहे रियो, लेकिन हमरा डर लगे रहो। आइ कहियो गसेबो करभी? नहीं गसेबो, बोल न की कही री बोल न। कहलियो कि तोहर छोटकी बहिन छौ न, हमरा ओकरा से प्यार भए गेल छौ, यह बात कहले बोले लियो रे। कोई फुट्टा रहतन, हमें सोचलिए कि हमरा आई लव यू कहले बोले लिया। तोहर तो नजर हमरा छोटकी बहिन पर छौ कोरिया रे, मारबो न मुंहे भेंग देबो। हे गे गसबै चिकिया सही कहे छियो, तो अपना बहन से हमरा मिलाई देना, ओकरा बिना हम नहीं जी सकबो। अच्छा ओकरा बिना नहीं जी सकभी? कोरिया तो हमें नहीं झलके छियो तोरा, हमरा की भेल छे? हमरा से प्यार न करे छी, हमर छोटकी बहन से प्यार करे छी, मारबो ने तो कोई नहीं तो बचबै ले। आगे तोरा से प्यार केना करबो, तोहर मुंह कनिटा कार छो, तोहर छोटकी बहन जे छौ ने पूरा झकास छो, पता नहीं कौन फैक्ट्री से निकललो या। सही कहे छियो, ओकरा देखे छियो ना तो हमरा कुछ कुछ है लागे छो गे। ए रे कोरिया, हमरा बहन के बारे में एहन बात बोलली ने तो कह दे छियो मारबो दांते तोड़ देबो, खोर फुट्टा रहतन, सुनली की? हे गे गैर किया दे छी, कतबो गैर देबी ने तो हम ही तोहर बहनोई बनबो, सुनली की? अच्छा हमर बहनोई बने भी? मुंह देखली आईना में, मुंह तो लागे छो छू नहर सन के, चल हमर बहनोई बनैले। तोहर ढोरी के कसम खाए के कहे छियो, देखिया एक दिन तोहर बहिन से हम ही बियाह करबो और तोरा से गोर लगाए में पसैया नहीं लियो तो फिर हमर नाम बाबा झंटल सिंह नहीं। चल हट हट हट, लहबे यार नहीं चिकी रे, देह माह कह छो केहन। हट हट हट, हमर बहिन तो तोरा लगे एको मिनट न रुकतो रे, जल्दी भाग भाग, साबुन से लहा के यहाँ पहले जो। हे गे एहन बात बोलबी तू, देखबी अभी चुम्मी ले लेबो। हे रे चल हट, हमरा से ज्यादा दिमाग नहीं लगा, सुनली की? कोनो काम नहीं मिले जो चल आवे छी बकर बकर करे ला, मुझे उसा रहता।